अउ कका, का करत हस? खाय बैठे हस? का साग हे? कुकरी साग का देवा? आ ना बैठ, दोनों कका भतीजा बैठ के खाबो। हाँ, हाँ, मैं नहीं खांव दादा कुकरी मछरी। हमर घर में कोनो नहीं खाय, हमन एकदम शुद्ध शाकाहारी हन। ले ठीक है भाई, तो बैठ, मैं खा लूँ। हाँ। दे तो ला तो वो झोला ला। ए ले। चल तो देवा, बाजार डहर जाबो। हाँ चल ना, महूँ वही कोती ले अपन घर बर सब्जी धर के आहूँ। कका जावा जा, मोर घर ले झोला धर के जाबो ना। हाँ। कका रुक बे, मैं झोला धर के आत हूँ। हाँ। ले आ गा परमेश्वर, बैठ ले। ले ना, आन दिन बैठही, अभी बजा दा ना, है न कका? अरे राह ना निपोर, दाई ह बलावत हे। ए चल गा बैठ, खाना खा ले। नहीं खांव दाई, अभीच्चे खा के आए हंव। त का होगे, थोकन खा ले। अरे नहीं खांव कहत हे वो, बाजार जाबो हमन ह, देरी होवत हे। त चुप रे, चल गा थोड़ा खा ले। ले भाई, अतका कहत हस त थोकन खा लेथंव। फंस गया सीएम। थोकन लाबे दाई, पेट भरे हो। का साग हे दाई, बिलई बड़ नरियावत हे। मछरी साग त आय बाबू। ए दाई, मछरी साग कोन रांधिस ओ? हमन तो नहीं खावन ना। तहूँ हवे टूरा, तहीं ला के तो बनाए हंव। दुनिया के मनखे मन ल चोदू बना लागे रहे, तइसे लगत हे का? दबो डटा रे।